जालोर जिले का एक छोटा सा गांव है, बहुत गरीब परिवार से है। खुद ने ही मारवाड़ी चैनल वहाँ बनाया, बिल्कुल देसी भाषा में, और आज हजारों लाखों लोग देखते हैं। छोटा सा आपको उसी भाषा में सुनाएंगे थोड़ा सा एक खबर। बपोरे गोमड़े में पाणी री जो समस्या है, लाइट री समस्या, पाणी री समस्या, जो आप बोलो ईडी, आगे तक जाई री है। गोमड़े में जो पाणी री समस्या है, लाइट री समस्या है, रोड खराब है, नेताजी ना पूरा बोले। रोड आप राजनीति करो, रोड बनावता हो नी। वणने वास्ते जनता पूरी भड़कियोड़ी है। हमें आपने के तो आपने मारवाड़ी हज में आवे कोनी। आपने घणी ही शिकायत करे, पण हज में कोनी आवे। तो वणा री भाषा हजम आवे वास्ते मैं बैठा हूँ। जनता रा वकील मैं बणो और वणने बाद में आपने वा ट्वीट करो। फिर आपरे तक वा खबर पहुंचे, वण माथे कार्रवाई हुई। फिर जनता वाह वाही करे कि चलो, अपनो काम हुई। ट्रांसलेशन। ब्रिज। बिल्कुल। ब्रिज बोल सकते हैं, सेतु, सेतु। बिल्कुल। जनता जो बोलना चाहती है और जो मुझे सुनना चाहिए, उसके आप सेतु। बिल्कुल सर। ब्रिज। फॉलोअर्स बनाने कोरोना में, कोरोना के अंदर मैंने ये चालू किया था। मैं खुद देसी घर से और पूरा ग्राउंड रिपोर्टिंग मैं स्कूटी पे करता हूँ। मेरे पास सोचा कैसे आपने? मैंने सोचा सर, जैसे मारवाड़ी खाना देखा, मारवाड़ी कल्चर देखा, मारवाड़ी साबा देखा, मारवाड़ी भाषा भी देखी और मारवाड़ी न्यूज नहीं मिली। जब पूरा राजस्थान में खान पान हो रहा है, सब कुछ मिल रहा है, तो मारवाड़ी न्यूज क्यों नहीं? तो मैंने कहा, चलो कुछ उद्घाटन कर देते हैं। तो जब तो मैंने उद्घाटन कर ही दिया, तो जनता का आशीर्वाद मिला, प्यार मिला। और अब दुख की खबर ये कि राजस्थानी भाषा को मान्यता नहीं मिलती। और मुझे यूट्यूब से ना तो मैं कहता हूँ, अभी आप मेरे लिए बड़ी खुशी की बात है, मतलब आपको डायरेक्ट मैं ही कह रहा हूँ, राजस्थानी भाषा को मान्यता दीजिए। ये मेरे पूरे मारवाड़ी दर्शक आपको कह रहे हैं। मारवाड़ी में बोलो ना। नहीं, आपने मारवाड़ी हिंदी में आवे कोनी। मारी मारवाड़ी आपने हिंदी में कोनी आवे। अपनी भाषा जो मारवाड़ी है नी, आज मारवाड़ी भी अलग अलग हुई, आपणी अलग भाषा, अणो री भाषा अलग, मारी भाषा अलग। तो गोमरे माई गली रे माई 10 भाषा है। अब तो वार्ड भी चेंज हो गए। अलग अलग हो गए तो एक वार्ड में झगड़ा हुआ नी तो चार पार्षद आवे। मारे के वार्ड हुआ है, मारे वार्ड हुआ। जिला, जिला। वही बात है। अभी और जिले में अभी हाथोर वाली भाषा बीजी, ये बाड़मेर वाला मारे दर्शक बैठा है। वणा मारी भाषा कई सुनने में, वणा हिंदी में नहीं आवे के काकी दी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद ओम जी। आप फिर अलग अलग वो समझ गए। नहीं, नहीं, मेरे एरिया। जहाँ तक मेरी स्कूटी जाती है, वहाँ तक मैं पहुँचता हूँ। मैं इतना लंबा नहीं जाता। मेरे पास में स्कूटी है, जहाँ पर वो स्कूटी जाए, वहाँ तक पहुँच जाता हूँ। इतना दूर जाने से मतलब ही नहीं, आपको मेरी भाषा समझ में नहीं आएगी, मेरी भाषा आपको नहीं आएगी, आपकी भाषा मुझे नहीं आएगी। ठीक है, ठीक है ओम जी, thank you, thank you so much.